के कोयला भए जाइ छै। धुआं छुआ आ ई तोर बुढ़बे देलको लपका साड़ी। तब के देतै? ई गाय में घुर जो, तोर बुढ़बा ताकै छौ ओने। है। एगे। एगे एगे, बना नहि छै, नहि छै। की बात रहिए, की बात रहिए से आवाज लगे लगे? एगे बड़की माय, एगे एगो गप कहै छियौ गे, कही न की? की? एगे बड़की माय। हाँ गे दाई। एगो बता, अपना द्वार पर 12 बरस से कोयलो है। आगे मैं है के कोई नहीं आगे। आगे बड़की माय, एगे ओकर नाम छियौ गे मरल खोकर। मरल बाबा है छै, मरल बाबा, मरल बाबा, तोरा लूर नहीं छौ कहे के। एगे बड़की करो मरल पर चढ़ा ले। ना गे, मरल बाबू छे, मरल बाबू। मरल बाबू दा। एगे एगे बड़की यार माय। पहिले। एगे बड़की माय, एक रत्ती के तऽ छेबे करो, चालू पुर्जा बड़ छौ गे। आइ काल्हि जुग जमाना है हा बाबू। जुग जमाना एहने छै। हे देखी, बड़की कते सुधा छौ, बोले जे कुछो। तेरे छै, बड़की तऽ सुधा छेबे केले। बड़की खाली बात के गिरै छै। सुनली? हाँ, एगे। मरल बाबू कहै छै अपना द्वार पहिले आ गया। हाँ गे। एते रुकिए, हम आबै छियै तुरंत। ओने कते? हे गे, मरल बाबू से मुलाकात कऽ के आबै छियै गे। हम ले देबो ट्रेन को। तू लजबी हमरा? हाँ। कथी पगे? एगो माल के बाजो के सफारी ट्रेन छौ। एगे, सफारी ट्रेन है जे कि सफारी गाड़ी है जे चार चक्का? ओ उ चार चक्का ना, उ हवा हवा वाला टुकटुकिया। बाप रे बाप, हे गे, ओहिमे ब्रेक आर रहै छै ने गे? बढ़िया ब्रेक छै। हमरा तऽ मोन रहै कि हम एना टुघरल टुघरल चल सीधा मरल बाबू से मुलाकात। एगे, हमरा गाड़ी पर चल, तोरा पहने छोड़ देबो। ठीके छै, पहिले छोड़। और आप है संत शिरोमणि ललटू यादव, धीरेन्द्र यादव, जयप्रकाश यादव, बबलेश यादव और बेचन यादव, इन पांचों ने इस बुढ़िया के जाए के लिए, सवारी करे के लिए 5 आदमी मिलकर 5 रुपए दिलके है, एक एक रुपया। ऐ सब के भगवान के ओर से है। बड़की भाई, आप बोल, 5 आदमी 1 टका 1 टका करके दिलको, 5 टका भए गेलै, तऽ चौक पर तऽ चलिए जेबी ने? ए हो मास्टर बाबू। 5 टका जे देखै छियै, 5,000 बुझिया। और आइए, आप हैं अमन और करण, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। गे बड़की माँ, वो पांचों एक एक टका दल को तो ध्यान गलो। देखा। कम से कम ओकरो शुक्रिया अदा होना चाहिए होते ने। आ जे 2-4 लाख देलकै ने, ओकरे शुक्रिया अदा ओतने होना चाहिए। सबके मन कोनो कम नहीं है छै। ओहो, तो कहने दही, असली बात ध्यान दही। हे संत समाज बाबा, आई जे दानी बाबू हो, आई बाबा के दरबार में दान के लिखैया, वही दानी बाबू के शेर में सवाई देते, मालिक विद्या के भंडार देते। देतई। आत बिगारल। हे हो समाज बाबा। हे बिगारल। वही दानी बाबू कहे बाबा धर्मराज शेर में सवाई दिया विद्या के भंडार दिया my sir बिगड़ल काम का बीमल बना दिया। आगे चल चल अच्छा लगे सड़क नवरिया आगे आगे एगे चल चल आगे या छड़ी अखनी तो हमरा ठेघुन में दांती लग जतियो। आगे मां आगे मां आगे मां की गे हे गे तोरा गाड़ी में ब्रेक नहीं रहा। आ की गे एक बड़ा तू हमरा कह दहे ना माय। आब की करबै सुनै छी गा ई छौरी जे हमरा कहै छै माय कहै ना एगे तू माय के लग देलिया। एगे हमें कहो मैं ने कभी तो कहन भाई मौसी एगे मुंह ने कहलियो कहे तब की कहली गे कहलियो दाय। दा हां दा कहली दा त कहते छियो हमरा भूली आबै छै आगे छड़ी बोल तोरा गाड़ी में ब्रेक नहीं छौ। एगे आ ब्रेक रहे जानै छी ऊ छोरा के लागलो दिल खुशबा झाल मास्टर वहाँ ब्रेक के फेल कर देलकौ। ऊ गेलो कते गेलो ओते जाके गाड़ी फेल कर देलको। अब तोरा गाड़ी पर नहीं चढ़बो। ई माल के गाड़ी पर चढ़ ये गेल। बड़की आगे माँ हे गे तो तोरे गाड़ी पर हमरा चढ़े के मन करे छै। हे गे माँ अगर तू हमरा गाड़ी पर चढ़बी गे हां तो दोनों हाथ से पकड़ के रहिए माय गे। ठीके छै पकड़े वाला छै ना गाड़ी में गे पकड़े वाला तो छै ठीके अगर छै। मैं छूट गेलो हां तो खाए वाला बर्तन नहीं रहतो। हमरे गे और आप हैं नंदन यादव जी की लड़की शिवानी कुमारी और शिवम, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़े उदार दिल के साथ 51 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या धन संपत्ति का पार। हेलो हल आगे चल चल। चल गे मजल दैया। आगे। आता जाई बैया दरबार। चल चल। चल जा मजाली दुलारिया। आगे चल गया पंत दुआर। अब के चल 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 गे मजाली। एक एक धाम आ पिया गया मायो आधा पिया ना पाया सिरना एक दिन धाम दया बहन एक दिन जे आगे लिया गया मायो। हेलो। हाँ। अखनी त हमर खाए वाला बर्तन कहै छी बुढ़िया झूठे छै। हे गे तोरा संग के जहिया हम हिया